कळियां छिड़काव करे, 17 जाजम ढळी जुगत में, तो पद्म सिंहासन आण उतरे। अबे वियों भी बड़ रे माथे बैठो, जको पवन देव आया, झाड़ू निकाल्यो, पछे इंद्र भगवान आया, छिड़काव कियो, अन 17 जाजम ढळिया बीत गया, हमें वियों बैठ बैठ देखे के भाई, ओ के डेरो हो ही था नहीं, ओ आई देश। हाँ। सामर्थ्य शक्ति बांधो, ध्रुव अवतार में पांच पांडवों के होतरे। अबे शिव पार्वती रो जोड़ो आयो, नोंदी री आवाज पड़े। देह परमात्मा पाए बैठा तो सिंहासन ने निमण करे। अब भीम ने के लोग रो लोग री मोटा तो हेनो ऐ हा। ऐ हा पाए बैठ गया जणा तो डब्बो तो मने आदमी है। हाँ। सामर्थ्य शक्ति बातों ध्रुव अवतार में पांच पांडवों के होतरे। सहस गोपियों में कान्हजी आवे, मुरली रो रणकार पड़े। देह परमात्मा पाए बैठो तो सिंहासन ने निमण करे। सांभळ दे शक्ति बातों ध्रुव अवतार में पांच पांडवों के होतरे। अबे भी ने कि कान्हजी खासा मोटा हमणे ही पाए बैठ गए। हाँ। हाँ, ये मदनी हूँ। काळा गोरा भैरू आया, हनुमान री हाक पड़े। देह परमात्मा पाए बैठा तो सिंहासन ने निमण करे। सांभळ रे शक्ति बातों ध्रुव अवतार में पांच पांडवों के होतरे। मेरे क्यों मेरे आड़ी आई हा, बरोबरी रा। अब ए नीचा बे के धामे तो डब्बो अपनो ही है। हाँ। बस कहे के जाणे झूल रे आवे द्रौपदा तो 64 जोगण संग चढ़े। हाँ, जाणे झूल रे आवे द्रौपदा, पायल रो रणकार पड़े, देह परमात्मा पाए लागे तो सिंहासन में आसन धरे। सांभळ दे शक्ति बातों ध्रुव अवतार में पांच पांडवों के होतरे। अबे भीए में तो वो झाक्यो। एक बटकी में चा लियो। एक बटकी में। अरे। एक बटकी में। एक ही में लाओ। अबे वो सिंहासन आसन धर्यो, अन भियो झाक्यो, उनिया रो बापी बाबा। बापी को है, झाकी तो को है। हाँ, तो आई पड़े। अन है ना वो मोटी, मोटा मोटा देव तो नीचे बैठा है, आ नहीं लगे, वो बैठी। चलो भाई, देवता हो तो मारो, बस ठा पड़े बापी को। हाँ, तो हम आगे कोई कहें, कोई दिवस में सांभळे।